सब्बो संगी संगवारी मन ला बसंत गुरु जी के राम राम। संगवारी हो, अब दिन है ना हमार, हम बुढ़वा ठुढ़वा हो गए ना, लेकिन ऐसे लगथे अभी कुछ दिन पहले तो मैं लइका रहेंव गा, वो बचपना रहिस हे, अब सीधा के सीधा बुढ़वा हो गए। ये बीच में कब जवानी आइस हे, वो पता ही चलिस हे, है ना? तो सुख के दिन है ना, पता नहीं चले, और दुख के दिन ना भारी गिने ल पड़थे। कोनो कोनो संगवारी मन के बचपना बहुत कष्ट में रथे। का कष्ट में रथे? अरे, ठीक से खाए ल नहीं पाए, कपड़ा लत्ता नहीं पाए, दाई ददा के मया नहीं पाए, भाई भौजाई के मया नहीं पाए, पड़ोसी अड़ोसी के मया नहीं पाए, दिन माने फांके मस्त गुजरत रथे। तो कथन ए बहुत दुख में हे गा के, लेकिन कोनो कोनो संगवारी मन वो गरीबी का ले लेथे। अब कोई साधु बन गे गा, फक्कड़ हो गे गा, हैं? कल का खाए तेकर कोई जेब में पैसे नहीं, लेकिन टेंशन ही नहीं है। अउ हमन तुमन गा 10 बरस बर जोरे रथन, फिर 20 बरस बर सोचथन, फिर 100 बरस बर सोचत रथन, फिर मरे के बाद भी अउ सोचत रथन कि तभो ले कम मत परे कहिके। अउ हमन के पास धन रहते हुए भी मन में गरीबी लगत रथे। हवे पैसा, हाँ, लेकिन मन ह गरीब रथे। अउ ये फकीर रथे, तेन मन धन म, जेब म फूटी कौड़ी नहीं, लेकिन भारी अमीर सही रही। काहे? अरे तोर कमाई म तोरे आज खा लिस, तोरे घर, ओकर घर खा लिस, रमते जोगी बहते पानी। पर वो काम आसान नहीं है संगी। तो ये जब चार व्यवस्था बनाइस ना, बचपना बना दिस, फिर युवा अवस्था आगे, फिर प्रौढ़ अवस्था आगे, और फिर आखिरी में फिर जाए के टाइम आगे गा। तो कुछ सोच विचार के बनाइस होही संगी। पर आजकल हमन देखथन सब समय म दो पीढ़ी के बीच म कुछ फर्क आ जाथे, सोच म, विचार म, खान पान म, रहन सहन म, जीवन शैली म, धर्म कर्म म, लेहे देहे म, सोचे विचारे म, मया दुश्मनी म कतका फर्क आ जाथे। हर पीढ़ी के मन ये बात ल जानथे, अउ हर पीढ़ी के मन अपन दाई ददा मन लंग बड़ शिकायत करत रथे गा, अउ हर पीढ़ी के डोकरी डोकरा बुढ़वा मन अपन बच्चा मन ल कहत रथे, ये लइका मन ना कुछ जाने नहीं है, अभी अतका बड़े हो गए हैं, अकल भकल नहीं है, एला ऐसे कर लेतिस तो ऐसे बन जातिस, अतका नुकसान होथे का समझ नहीं आथे, ये कैसे कैसे लंग संगति कर डारे है, कतका एकर बर मैं अच्छा अच्छा करे, लेकिन ये मानबे नहीं करे। का हो गए है लइका के बुध ला? अरे, ये दाई ददा के तो बिल्कुल वैल्यूज नहीं करे गा, ऐसे कहिके। कई ठो बात ऐसे सुनेन संगी। तो एक झन मोर लंग कहत हे, "गुरुजी, तैं हर बुढ़वा हो गए कि तो पता हावय कि नहीं है?" मैं कहे, "मैं तो कब के बुढ़वा हंव गा, पैदाइशी बुढ़वा हो गए हैं।" तब अरे, जेकर दाई मर जाथे ना, वो बचपना भी बुढ़वा हो जाथे। और जेकर ददा रहते हुए भी कहूँ अपन जिम्मेदारी नहीं निभाए ना, तभी लोग बुढ़वा हो जाथे। तहाँ तो कोई जिंदगी है ना, ओकरे सियानी में तहाँ चलथे गा, चाहे ओकर लंग कुछ रहे कि ना रहे, का करना नहीं करना, समझदारी तब हो, अब बेवकूफ़ी है तब हो, गलत है तब हो, होशियार है तब हो, सब ओकरे खाता में जाथे। अच्छा, तो संगी संगवारी देखा, तुहुच मन बुढ़वा हो गए हो, तेन मन, और जवान होए तेनो मन, और जवान नहीं होए तेनो मन, जवान होवइया होए तेनोच मन, और जवान के बाद बुढ़वा होवइया होए तेनोच मन, ये सब बर एक गोठ बात ला आज थोड़कन चिटिकन करत हो, जीवन के बड़ा अनुभव से बात करत हो, है ना? बड़ा सोच तो, मोर भीतर में कतका अहंकार रथे, ये अहंकार के नाम लेके का का नुकसान नहीं होइस हे? मोर भीतर में कतका मोह जुड़ गया रथे। मैं वो लइका, बाल बच्चा, डौकी लइका, घर दुआर, जमीन जायदाद, अउ अपन सुख के खातिर, अपन अहंकार के सुरक्षा करे बर, अपन दौलत के नाम लेके, अपन ईगो के नाम लेके, अपन मनमानी के नाम लेके का का नहीं कर डारथन गा। मोह, अपन मनमानी करना भी मोह ही, अपन मन के करना भी मोह ही, अपन बाल बच्चा के बारे में अनाप शनाप जरूरत से ज्यादा भी सोचना भी मोह ही, ओकर बढ़ावा देना भी मोह ही, घटावा देना भी मोह ही, ओकर साथ अत्याचार करना भी मोह ही, ओकर साथ ज्यादा दुलार में बिगाड़ डालना भी मोह ही। कतका झन संगी संगवारी अपन लइका मन के ज्यादा मया करके ना आगी खा के अंगना मुतवा देथे। तब अब भीतर में घृणा भरे हे। हाँ, ये घृणा के खाली कइसे होवय? तो घृणा काकर बर भर गए गा? अरे, कोई बर प्रेम करबे तो कोई बर घृणा हो जाथे, कोई बर नफरत करबे तो कोई बर प्रेम करत रहिबे, ऐसे होथे सब संगी। तो हमन चल देथन, अगरबत्ती जला लेथन, हे महामाया, हे राम जी, हे बजरंग बली, मोर लइका ह अच्छा रहितिस गा, बहुत मया करतिस गा, अब हमर चौथाई पान आगे, अब भूल चूक माफ करबे, अउ हमला सीधा सब गलती ल माफी दे देबे। अच्छा, अब एक तरफ वो गीता के भागवत ल पढ़त रथन गा, का कि जैसे जैसे कर्म करबो भैया, तैसे तैसे मिलही कहिके। अउ दुनों बूता लेके संग करत रथन। तो पीढ़ी के जब अंतर आथे ना, तो हमर लइका मन कथे, "जानस गा कुछु?" अब बताओ, बचपना जवानी से लेके वो लइका ल होवाए से लेकर के पढ़ाए लिखाए अउ बड़का कर दे हे। अब वो लइका जवान होए के बाद अपन बुढ़वा दाई ददा ल कथे, "ते जानस नहीं कुछु, टेर टेर पोर पोर करत रथा, मोह माया में फंसे रथा, तुम बोली बतरस के तुम्हार ठिकाना नहीं है, ओढ़े बिछाए के तुमके कुछ आवे नहीं, देखबे तो गिदरा गिदरा होत रथा, ये गंदगी करथा, वो गंदगी करथा, दांत निपोरी करत रथा, खिसौरी पना करत रथा, कुछ तुमका नहीं आय गा, कतका अभी आए हूँ।" मतलब, अब वो लइका बर हमन ना का हो जाथन गा, डस्टबिन हो जाथन। हाँ, स्टोर रूम बन जाथन, कबाड़ कमरा। आजकल नवा जमाना में ना, पहले भी रहे, कबाड़ कमरा रहे, एक ठो खोली में आदमी मन रहे, बचत पूरा घर कबाड़ कमरा हो जाए। कोनो लंग धान कुढ़वाए, कोनो लंग ओन्हारी कुढ़वाए, कोनो लंग नांगर बखर के सामान, कोनो लंग ऐसे वैसे, तो पूरा घर कबाड़ कस हो जाए। एक ठो खोली बने रहे, बैठक खोली है। आजकल अब लइकन कथे पूरा घर ला साफ सुथरा, बढ़िया बढ़िया रख, चकाचक। अब कबाड़ के कोनो कोंटा में रख दे। तो मैं एक झन देखे हूँ, मोर पड़ोसी रहिस हे, ओकर दाई ददा है ना, एक कबाड़ बरोबर ओकर जिंदगी रहे। लइका भी मन ला आराम से ना बोल दे, नाती नतरी भी मन ला कुछ ना बोले, मया तो करबे नहीं करत रहिस हे, ऐसे दिखाय गा, अपन अपन स्वार्थ में दुनिया सब रथे। तो भारी उलझे हुए सवाल का लइका कथे कि ते कुछ नहीं जानस गा, तो सोचे ल पड़ जाथे, अतका जिंदगी में मैं करे कुछ नहीं जाने। फिर लइका कथे, "मोर लंग पैसेच नहीं है, पैसेच नहीं है।" बाप कथे, "कतका पैसा है घर में?" पर लइका कथे, "पैसेच नहीं है।" मतलब दो विचारधारा अलग-अलग होगे, दोनों के सोच अलग-अलग हो जाथे, दोनों की जीवन शैली अलग-अलग हो जाथे, दोनों के खान पान करे के तरीका अलग हो जाथे, दोनों के परिवार और समाज और अपन जीवन के देखे के तरीका अलग हो जाथे। वो अलग होए के कारण ना कतको तय पालन पोषण करे हच, कतको तय बढ़िया सुघर दाई ददा हच, कतको तय पढ़े लिखे दाई ददा हच, कतको तय अनपढ़ गंवार दाई ददा हच, जहाँ विचार का है, अब हर आदमी का अपन अपन विचार का, अपन अपन जीवन शैली, अपन अपन सोचे के तरीका, अपन अपन काम करे के तरीका। तो होथे का, लइका है ना, पहली रथे ना, लइका पर रथे ना, तो ओकर मन में कई ठो बात पलत रथे, जेका हमन दादा मन ना ये सोचथन, मैं जैसे करिहूँ तो एकर बर भला बर करत हूँ। पर वो लइका सोचथे मोर भला बर नहीं करत, मोको तो दबाव डालत, मोको तो मोर तो इच्छे पूरा नहीं होय देच। अब वो लइका आन तान सोच लिही गा, तय ओकर बर आन तान करे हच, है ना? अब तो लइका भी आन तान सोच, अब ओकर जिंदगी में तय आन तान हो गए। अब तय कतको ओकर बर कुछ करना, अब तो तय हो गए, तय तन तन हो गए तय। तो संगी संगवारी हो, हमरो जीवन में ना अहंकार भर रथे। मैं ऐसे करें, मैं वैसे करें, तोर बर ऐसे करें, तोर बर वैसे करें, तोर बर का नहीं करें, तोका छाती में लगा के सुताएं, तोला इलाज करवाएं, तोर बर ऐसे करें, तोर बर वैसे करें, तो लइका तक कह देथे, तय अपन मस्ती बर तो मोला होवाए, मैं कह रहे हूँ का कि तय मोला होवाओ, मोला सेवा ला कर, मोला पढ़ा लिखाओ, मोर बर इतका तय मर, अरे तय अपन शौक में मोका होवा दे हे, ऐसे के किन्ना चर्रस ले ऐसे उत्तर देथे कि अब आदमी तहाँ भय के माथा धर के बैठ जाथे, हाँ गा, ऐसे कहिके। तो ऐसना छोटे छोटे किस्सा बहुत कन हे संगी संगवारी हो। तो एक ठो एक बात हे, ये प्रश्न है ना, एकर कोई रेडीमेड उत्तर नहीं है। सभीच के कहना सही है, वो लइको कथे तेनो सही है अपन जगह। मैं कहा, वो लइका अपन सोच के बुद्धि के हिसाब से बड़े होए हे। और तक जेन तय ओकर मया पढ़ा लिखा दव, अनुशासन में रखत, तेकर वो दुख मानत रहिस हे कि मोर साथ ये अत्याचार करत रहिस हे। कुटेल दे पड़े, मार दे, चटकन मार दे, ये मार दे, वो मार दे, वो ये नहीं करत रहिस हे, वो नहीं करत रहिस हे। अब वो ददा दाई कतको करत रहिस हे, लेकिन अब लइका के मन में तो बैठ गई। अब कई झन बड़ फंकट लइका का, हमी मन ओका बना देथन, हर बात के ओकर मानत रथन, अच्छा रहे, बुरा रहे, कुछ भी रहे। अब वो लइका बड़े होए के बाद भारी अत्याचारी हो जाथे, मार पीट, गाली गलौज, पैसा के नुकसान, जुआ चेती, नशा पानी, है ना, एती तोती अउ गली खोरी गुंजराई अउ भुतहा, ओहो, वो लइका कतका सुग्घर लइका रहिस हे। एक दिन मैं गाँव गए, एक ठो गाँव गए हँव, 5 साल पहले वो लइका ल देखे रहेंव, बड़ गोरा नारा सुंदर सुंदर दिखत रहिस हे। 5 साल बाद देखे, वो लइका भरे जवानी में बुढ़वा से भी गैया गति हो गइस हे। मुँह आँखी फूले फूले दारू के, गांजा पिए, दारू पिए, लड़भड़ लइया रेंगत कन, अउ भरे जवानी में ओकर बाप हर ओला माने ओका ओढ़ाना, पहिराना, बिछाना, कोनो लंग परे हे नाली म, तेका अपन घर में लेके जाना, तभो लइका के होश आय तो कहि दे, तहीच मोके बिगाड़े हस गा, तैं समय रहते मोला तैं सुधार दे रहिते, तो का होतिस, ये तोरेच कारण मैं बिगड़े गए। मतलब ये हे कि दाई ददा ह करे का अपन लइका बर। एक झन लइका बहुत भारी बड़े स्कूल में पढ़त रहिस, मैं ओकर कहानी बतात हूँ। ओहर हमर छत्तीसगढ़ के टापो टाप स्कूल में पढ़त रहिस हे। 1.5-2 लाख रुपया फीस साल के, वो जमाना आज से 10 साल पहली, है ना। अब अपन लइका ल ओहर बचपना से इंग्लिश मीडियम में डालिस। अब वो इंग्लिश मीडियम में पढ़त पढ़त लइका इंग्लिश तो बोलिस, लेकिन ओकर मन म ना बड़ घृणा भर गइस। का मोके जबरन जबरन पढ़ात रहिस हे, मोके मारत पीटत रहिस हे, मोला ये ट्यूशन कर, जिए के उस तरीका नहीं मिलिस, मोला ये नहीं होइस, वो नहीं होइस। अब वो लइका के मन म ना भारी घिन भाव भर गे गा अपन परिवार के प्रति। ओकर बाद वो लइका हर ये चाही, वो चाही कहेगा। अब अंग्रेजी स्कूल में पढ़े तो अंग्रेजी डिमांड गा, अंग्रेजी सोच विचार गा, अंग्रेजी मान्यता, अंग्रेजी से जीवन, पाश्चात्य जीवन, पाश्चात्य सभ्यता। अब लइका दाई ददा के आगू में ढारा हो, पिया या ओकर बाद तंग गटर गटर पिए के बाद, "शट अप, तुम लोग ऐसे हो, वैसे हो", सारा तो हम गंवारीपना के माने निचोड़ के इसे सुखो दे। दाई ददा ने कहते, "बाप रे, हम एतका कन पढ़ाए लिखाए, इतना अच्छा करें, हम नहीं कर पाए, तो लेकर लंग करवाए, लेकिन ये तो उल्टा पार के पासा।" तो अब बीजहा हर कहूँ अच्छा नहीं रही बाबू, तो ऊपर ले कतको पालिश लगाई, आखिर तो बीजहा पर रंग दिखा देथे ना। यदि मोर लइका हर सोच विचार गलत हे ओकर, तो कहीं न कहीं ओमा मोरेच दोष हे। काहे? मोरे बीज हे गा, डीएनए। अरे, एके धान के अन, एके जरई अन, तो ओकर जेन खराबी मोर में, तेन मोर लइका के में गए। अब ओहर अब प्रकट होथे मोरे सती सामने दिखथे, लेकिन कोनो कोनो बात समझ में नहीं आए। कभो कभो तो जिंदगी में नहीं सोचे, तैसना तो लइका करम कर देथे। तो जिंदगी में नहीं सोचे, तैसना तोला बोल देथे। तो जिंदगी में नहीं करे, तेन बाबत तोला बोल देथे। तब दाई ददा कथे, "ददा, मैं करम ठठा डरे हँव," कथे। पर बुढ़वा तक मन में बड़ ताकत होथे। हाँ, एक झन संगवारी रहिस हे, जिंदगी भर घूम घूम के काटिस, एती घूमे, ओती घूमे, कई एकड़ खेत ल बेच मारिस। हाँ, 25-30 एकड़ खेत रहिस हे, अपन जवानी में 20 एकड़ खेत ल बेच डारिस, थोड़ थोड़, थोड़ थोड़ कर करके, है ना। और ज्यादा अय्यासी नहीं करत रहिस हे गा, पता नहीं का करे, का ना धरे, जब होय तब खेत ल बेच देता, पैसा में साल 2 साल तक छछा मंगल रहे, और घर दुआरी भी ठीक से नहीं बना रहिस हे। हाँ, कुछ कुछ काम नहीं कर रहिस हे, देखते तो खान पान भी गिदरा पर रहे। लेकिन बिक गया। अब ओकर लइका थोड़कन बड़े हो गइस गा, पढ़ लिख के बहुरिया भी आ गइस गा, तब बांट दिस काम ला। अब वो ददा बुढ़ापा में खेत में चौकीदारी करथे, खेत के रखाई करथे, निंदाई गुड़ाई करथे। अब पूरा बइला भैंसा से ही जोताथे। अब तभो ले ओकर मन में खुशी हे कि चला बच्चा मन घर ला संभाल लिहिच, है ना। अब नवा नवा घर भी बन गे, चकाचक सब बन गे, पर वो दादा है ना, अब बइला बरोबर अब यानी पेरात हे गा। तो एक दिन मैं कहि पारे, आखिर एक समय सुख मिलथे संगवारी, एक समय दुख मिलथे गा। तैं जेन समय तैं हर पैसा कमाते, धन दौलत कमाए के तोर वक्त रहिस हे, जीवन भी कमाते, खुशी भी कमाते, धन भी कमाते, तेन समय तो बड़ मेछराय संगी। अब बइला भैंसा बरोबर अब जोतात, अब फंदात रहो, अब तो लइका मन के चलना हे। हाँ भाई, अब जेन लइका कही तेल करबो गा, अब लइका सियान हो गे, अब हम लइका हो गएन गा, अब हमन बनिहार भुथियार से जिंदगी गुजारत हन भाई, जैसे होय, ऐसे कहिके अपन वो दुख रोवय गा। तो अब संगी हमू मन के अवस्था चौथापन आ गए हे। अब 60 बरस हो गए त बहुत हो गए गा, 60 बरस के जीवन गा, हैं? अब सोच, एक साल में 12 महीना और हर महीना में 30 दिन और हर दिन में 24 घंटा और हर घंटा में 60 मिनट और हर मिनट में 60 सेकंड, तो कतका कन जीवन जिए हमन, लेकिन पूरा जीवन के हिसाब किताब करबे तो का जिए गा? हैं? अरे ओला भसेड़े, ओला भसेड़े, तोला कहिस, ओला कहिस। ये जिंदगी के ऐसे कुछ मायने यदि पूछही भगवान ह, तो 60 बरस जिंदगी देहे बसंत, त का करे? तब दांत ला निपोर दे, अब कुछ जवाब ही नहीं है, अब का जवाब देबो? हैं? बस एके जवाब देबो, अरे दाई ददा मन होवाई तो हो गए भगवान जी। अब जेन हमन का कहिस खा ले तो खा ले, पी ले तो पी ले, ऐसे खेल तो वैसे खेल। अब बचपना में रहन तो खुशी काला कथे पते नहीं, लेकिन भारी खुश रहन गा। आज पता है, आज पता होथे हम बचपना में भारी खुश रहेन, लेकिन बचपना में तो खुश रहेन तेन पते नहीं चलिस रे भाई, कतका खुश रहेन तेन हर। अब मालूम होथे 60 बरस में कि बचपना में हम भारी खुश रहेन। त हर बात में खुशी से रहे गा। तालाब, नंदिया, गली, खोर, अरे वो बबा के पागी के छोड़ दे हे, तो वो कोनो सुसु करे तेकर देखे झांके हुआ, बताय लगे कहानी, कोनो गाय के दूध पिए, तो कोनो एती करे, कभू गिर गए, कभू चिखला में कबड्डी खेले, तो कभू नहाए गए, और कभू कपड़ा के ले गए, तो नंगरू से हाथ ल छुपा छुपा घर तक आए, लाज शरम ल करत। ऐसे कतेक कन कहानी माड़े हे, बुढ़ापा में याद आथे बचपना, लेकिन बचपना में खुशी मिलत रहिस, बचपना में पता नहीं चले। जवानी आए तो अपन अपन हिसाब से करे, कोनो अपन हिसाब से मतंगी करिस, कोनो अपन हिसाब से धन दौलत कमाइस, कोनो ठग जग करिस, कोनो अरे बहुत प्रकार के नाना कर्म करिस, हैं? और कोनो म आनंद आए, कोनो म आनंद लेते, लेकिन आनंद नहीं आत रहिस। फिर वही शुरू होय, अब बुढ़ापा में पता चलथे मैं जवानी में का का करें। अब लइका है ना, जतका तोर बारे में कहानी सुने हे, सही रहे गलत रहे जी, अब तोला बोलबेच करही, अब वो धकियाबेच करही, अब तोला कहबेच करही। तब लइका मन ना अपन बुढ़वा दाई ददा ऊपर जरा भरोसा नहीं करे, राई रत्ती विश्वास नहीं करे, न उनकर अकल में विश्वास, न उनकर सकल में विश्वास, न उनकर कर्म में विश्वास, न उनकर जिंदगी में विश्वास, न उनकर सोच विचार में विश्वास, न उनकर अच्छाई में विश्वास। अब यही बात के बुढ़ापा हे गा, जेन दिन तोर लइका तोला कहे लागिस, अकल भकल कुछु नहीं हे गा, चुपचाप तुमन बैठ के रहे करा और रोटी अपन खाए करा, बूता काम ला करत रहे करा, एती तेती मत करे करा, परिवार, वो पड़ोसी घर मत जाए करा, ओकर लंग ऐसे मत कहे करा, ओकर फटे टांग मत अड़ाए करा, वो कुछु करे, ओकर जिंदगी तय मत तो बोले कर, तय अपन रास्ता में आओ जाओ, तोला कुछ नहीं, तोला खा पियो, चुपचाप बैठे रहो। तो तय ऐसे मत करबे, उसे मत करबे, तो कहे नहीं आए, तो खीला ठोंके नहीं आए, तोला ये ऐनक लगाए नहीं आए, तोला कोलगेट करे नहीं आए, तोला ब्रश करे नहीं आए, तोला कपड़ा पहने के सहूर नहीं, तोला बोले के सहूर नहीं है, तय ऐसे करथच, वैसे करथच, बड़ नाक माने रथे, देखथन तो सुहात नहीं, जन सुहात हो गए हैं, तोर बोली बतरस खराब है, जब देखथन तब अहंकारी है, वो फलाना है, ढेकाना है, तो जिंदगी में करे का? अरे जिंदगी में कई प्रकार के ऐसे ऐसे करे का, आज हमका लाज लगथे, फलाना ढेकाना। जेन दिन तोर लइका तोला कह दिस संगी, वही दिन ते बुढ़वा हो गए, और वही दिन तोर चौथापन आ गए, और वही दिन ते समझ ले कि अब तोर हिसाब किताब भगवान करे लागिस। और दुख हो, बात ला मान, बात ला समझ, और दिल में कचोट पड़े, काहे? भाई तोर लइका हे गा, तोरे जन्माए गा, अब कहत तेका सुन न गा। तो जब तक सुने ले सीख गए, तो तोर बुढ़ापा कट गए, और लड़े ले भिड़ गए, तो फिर तोर बुढ़ापा के छीछालेदर हो गए। बुढ़ापा मतलब ही होथे कि सुने ले सीखना। जेन घर के मन बोल दिस तेला मान ले। अब तो ये समझ ले कि तोर जिंदगी में तो जतका अकल रहिस तेन गए सब घास चरे, जतका जिंदगी के तोर अनुभव है तेन सब गए तेल ले। जिंदगी में जेन जेन अच्छा करे, अब ओकर तय गुणगान मत कर, काहे कि तोर लइका जिंदगी में जेन जेन गलत करे हच, तेन तेन ला बड़का बड़का देखही, एक के 100 गुना करके देखही। अब वो जिंदगी में तोर लंग जेन छोट छोट गलती होगे, अब वो तोर बर भारी भारी वो बात बन के सामने में एग्जाम्पल बन के। हाँ, तो जिंदगी में जेन अच्छा करे, नेकी करे, ओला दरिया में डाल, ऐसे कही जेन साधु होथे ना। पर वो दरिया में डाले नहीं ना, हम बुढ़वा हो जाथन तो का करथन, मैं तोर बर दे करे, मैं तोर बर दे करे, मैं ये घर बनाए, मैं वो दुआरी बनाए, ऐसे कराए, ऐसे कराए। एक मतलब हम अपन जेन थोड़ बहुत कर ले होबो धोखाधड़ी में, ओकर ढिंढोरा बजा के पीटत रथन डुगडुगी, मैं ऐसे करे, वैसे करे, ये करे, इमका करे, ढिमका करे, फिमका। अब लइका कथे फलान ढेकान के करे, ऐसे हच, वैसे हच, अरे त हम मात के गा त फद गा, जवान बुढ़वा के। त घर घर में यही किस्सा होथे संगवारी हो। तो अब महू ह 60 बरस म गा, ये बात ल सोचे, कि बुढ़ापा कब आगे, जब तोका कहे लागिस कि कुछ काम धाम कर ले कर ले गा ददा, तहूँ दू पैसा कमा ले कर गा ददा, अतका मेहनत करके अतका पैसा कौड़ी करथन, अइसे कर ले कर गा ददा, थोड़कन अइसे सहूर लगा के कपड़ा ला पहिन ले कर गा ददा, थोड़ा मेहमान आथे तो चुपचाप तो रहे कर गा ददा, थोड़ा कोनो बोलथे तेकर चुप सुन ले कर गा ददा, ते अइसे मत तो बोलबे, ये बोली तोला अच्छा नहीं लगे गा ददा, तोर कुछ अकल भकल नहीं हे गा ददा, ते कुछ सोचे समझे जानथस गा ददा, ते एती तेती सब नक्शा ले बिगाड़ देथस गा ददा, जेन पाथस तेन करथस ददा, ये सब काम ल ते रोक तो लगा, चुपचाप रहो, ऐसे रहो, वैसे रहो, एती बैठ, ओती बैठ, ये खाओ, वो खाओ, ये पहिन, वो पहिन, ऐसे सोच, वैसे सोच, ऐसे रहो, तैसे रहो, जैसे रहो, फैसे रहो, जेन लइका कहे लागथे गा, तो अब तै का करबे ददा? तब भगवान लंग ना, तो अब जाए के बेरा आगे, तो ये सोचे के बेरा भी आगे संगी। तो मोर जतका मोर उमर के संगी संगवारी हो हा, ते मन बताहा तुहार अनुभव का कहत हे। मैं कहे हंव तेमा काय आना सही हे, है ना? एक झन तो मोला कहत हे संगी, सिरतो ये तो 16 आना सही हे, कोनो कथे 4 आना सही हे, कोनो कथे 8 आना सही हे, कोनो कथे ये बिल्कुल सही नहीं हे गुरुजी। तो तुमन बताहा अपन अपन अनुभव ला सोच के, जेन मैं कहत हों तेन काय, यह एकेच बात हे, पीढ़ी अंतर, दो पीढ़ी में गैप आथे। तो होथे का, अरे एक जमाना में साइकिल नहीं रिहिसे गा, हमार समय में बचपना में साइकिल देखेन तो भारी खुश हो गए, कतका आविष्कार होइस। अब तो साइकिल का, अब तो भैया साइकिल ज्यादा कार हो गए घर घर का। अब पहली पैसा, अरे 1000 कोई कह दे तो बाप रे, अब आज तो 1 लाख कथे तो आदमी बाप रे नहीं कहे। पहली कोई 1 लाख के कोई घर बना दे ना तो देखनी हो जाए, 1 लाख लगे हे पर घर बनाए में। आजकल तो 1 करोड़ के घर कथे तो कोई देखे नहीं जाए आदमी, हाँ, 100 करोड़ के घर कथे तो कथे अच्छा देखे जाए। ओसने पढ़े लिखे के समय बदल गे, सोच विचार बदल जाथे, तो एक पीढ़ी से दूसरा पीढ़ी हमेशा बदलथे। तो एक पीढ़ी के जेन विचारधारा होथे, दृष्टिकोण होथे, काम करे के शैली होथे, जीवन जिए के शैली होथे, ओला दूसरा पीढ़ी स्वीकार नहीं करे। दूसरा पीढ़ी ओमा मॉडिफाइड करथे, दूसरा पीढ़ी ओमा कुछ जोड़े ल चाहथे, दूसरा पीढ़ी ओमा कुछ घटाए ल चाहथे। अब गा बुढ़वा, अब बुढ़वा पेड़ हे, ओमा तै काट छांट करबे, तो वो पेड़ ह तो भैया रोबे करही, खखारबे करही, अउ गाली गलौज लगाबे करही। अब वो नवा पेड़, सुग्घर सुग्घर बगीचा में पेड़ हे, तो कथे बुढ़वा पेड़ ह शोभा बिगाड़थे गा। तो दोनों पीढ़ी मन भाई टकराहट आथे। तो करे का जाए? अब सवाल ये आगे। तो एक करे का जाए पर दुए सवाल हे, या तो तै चुपचाप हो जा, अब भीतर गुन, ये जतका लइका कहत हे, ते सही छच ओ बात मा। और या तो चुप हो जा, और चुप होके मौनी हो जा, और अपन जीवन ला फेर अब ओकते गुजार, चौथा पन, संन्यास के पन। अब मोह ला छोड़, घर के मोह ला छोड़, बाल बच्चा के मोह ला छोड़, नाती नतुरा के मोह ला छोड़, ये धन दौलत के मोह ला छोड़, करम करे तेकर मोह ला छोड़, अच्छा करे कि बुरा करे सब का छोड़, मतलब छोड़े के पारी आ जाथे, सीधा बात हे। तो जब ये तेन जब ते छोड़े लागबे, तो कैसे छोड़े लागबे गा? अरे मौन हो जाबे तो छोड़े लागबे। खुद भीतरी के दुनिया में जाए लागबे तो सब छूटे लागही। दे दी खाए बर तो खा ले, समझ ले बहू हर कोई दूसरा घर के जेन तोर ऊपर दया करके तो टोकरी में डाल दे दू ठो रोटी, है ना। साधु सन्यासी आथे तो घर में दे देथन, नहीं ये ले गा खा ले दू ठो रोटी, कोई भिखमंगा आ गए दे देथन एक ठो रोटी खा ले कहिके, तो संतुष्ट हो जाए। यदि तो अपन कर्म में यदि संतुष्ट हो गए, जेन बाल बच्चा दे दिस तेमा ते संतुष्ट हो गए, जेन कपड़ा ला पहिने दे दिस तेमा संतुष्ट हो गए, जेन वो करत हे तेमा ते राई रत्ती हस्तक्षेप मत कर भाई, वो करत हे तो करत हे कहिके भीतरी ले मत दुखाओ। बात तो असली भीतरी ले मत दुखाओ, तब फिर, लेकिन ये बात सहज नहीं है संगी। अनुभव रथे ना जेन आदमी ला, ओकर कुलबुलात रथे, बिगड़े मत, जैसे बना लेतिस, ये थोड़े से नहीं है समझत हे। अब हमन तो कहि देथन गा लइका मन ला, लइका, अरे लइका कतको बड़े हो जाए, आखिरी दिमाग में सोचथन, ये लइके ही कहिके। अब लइका सोचथे, अपन जवानी भर तो जैसे करे, अब बुढ़ापा हो गए तभो ले तोर मन नहीं माढ़त हे, फटे टांग में, फटे कथरी में टांग अड़ात हे, ऐसे कहे लागथे। तो बुढ़ापा ला सार्थक बनाना है। तो मैं एक झन संगी ल देखे हूँ, भारी कमात रहिस गा खेत गा, मरत तक के खेत कमाइस, भारी खेत, कोई दुकानदारी कमाइस, हाँ, लगातार पैसा, पैसा, पैसा कमात गे, पैसा कमात गे, पैसा कमात गे। कोनो भजन करे लागथे गा, मंजीरा बजाए लागथे गा, कोनो रामायण, गीता, भागवत करे लागथे गा, कोनो तीर्थ घूमे लागथे गा, कोनो रात दिन अपन लइका मन लंग ना लड़ाई झगड़ा करे लागथे, दारू के पी लेथे, गांजा ल पी लेथे, कचर कइया करे लागथे, ओकर बाद तहाँ अपन अपन जिनगी जियत रथे। तो संगी संगवारी, तुमन अपन बुढ़वापन ला कइसे काटिहा, तेकर बारे में ठीक से सोच लेवा। काहे कि जिनगी अब आखिरी पड़ाव में हे। एकर बाद अब ये जिनगी में ना कुछ भी तय हे। अब तो तोर अवस्था बदले नहीं, अब ते बुढ़वा से जवान नहीं हो, जो जवान से लइका नहीं बने, इस चोला ला तोके छोड़ने पड़ही, नया शरीर धारण करे के तैयारी करना पड़ही। तो भगवान हर गीता में कह देथे का कि जेन करे धरे तैसे देहंव असीस। अब तय संगवारी जेन जीवन में करे धरे, ओइसने तय पाबे गा, तो पक्का बात हे। लेकिन तोके यदि अपन आप ला बदलना हे, तो नया जन्म पाए के पहली, यही जुन्ने जन्म में, यही बुढ़वा काल में थोड़ा सा अपन का अब बदले के कोशिश कर। समझ के तोके यदि तोर जीवात्मा हे, ये शरीर जेन तोर मिलिच, जेन 60 बरस में जेन तोर उपयोग नहीं कर सके, का अब तय थोड़ा बहुत ओकर उपयोग कर सकथच का? तो मैं के यात्रा में निकल, ये मैं कोन हूँ, ये मोर शरीर कोन रहिसे, फिर मैं शरीर के अब का उपयोग कर सकत हूँ? यदि जिंदगी के एक क्षण भी बचे हे, तो एक क्षण के मैं का अच्छा उपयोग कर सकूं, जब मैं भगवान से कह सकूं कि 60 बरस तो कुछ नहीं करेंव, गुड़ रहेंव, गोबर रहेंव, गुड़ गोबर मिल गे, अउ कुछ भी काम के नहीं आइस, पूरा जिंदगी गोबर हो गे भगवान। लेकिन 60 बरस के बाद ना कुछ एक ऐसे क्षण आ गे कि गोबर से मैं गणेश बन गया। यदि ये बात के यात्रा कर लेबे संगी, त तोर बुढ़ापा ह ना स्वर्णिम हो जाए। तो गोबर से गणेश के यात्रा करे के समय हे मित्रों, ये बुढ़ापा ला रोना मत, घिघियाव मत। लइका बाल बच्चा का करत हे, सहव, सुनव, वो सब छाती में कोतो दरद हे ना, तभो ले सुन, काहे को तोरे जन्माए लइका हे। अब सहव ओला, काहे के तोरे से लइका हे। अपन मारा हे तो काला बताए, ये कहावत अइसने फालतू नहीं बने हे गा। तो अब ओला कोनो को बताए के जरूरत नहीं हे, है ना? छाती में कोदो दरद हे तो कोई बात नहीं, अब दरद हे तो दर ले रे भाई। लेकिन यदि ये बात ला समझ गए कि जिंदगी भर मैं गोबर रहेंव, कुछ काम नहीं आए, का मैं गोबर के गणेश बन सकत हूँ? पूजा म सबसे पहली हमार महाराज मन, पंडित मन गौरी गणेश के पूजा करथे, तो गोबर के गौरी गणेश बना दे कथे संगवारी। तो अब धर्म पत्नी हे गा, गौरी हो गे गा, है ना? गौरी मतलब का हे? जब हमर बुढ़ापा आ जाथे, तो पत्नी ल महतारी बना ले रे दादा। काहे? यार, गौरी गणेश के पूजा होथे का? महतारी बेटा के, बाप बेटा के कभू पूजा नहीं करे महाराज मन, हाँ, गौरी गणेश के पूजा करथे। मैं बचपना में जानते नहीं रहेंव गा, ये लइका, ये दाई के, मैं कथंव, बने गा, पति पत्नी के भगवान के बने पूजा होथे, तो गौरी बना दे, गणेश बना दे। कतका उमर में मैं जानते नहीं रहेंव कि दुनों दाई अउ लइका हे कहिके। मैं तो दुनों ल ये समझों, पति पत्नी के दुनों पूजा होथे, जहाँ देखबे तिहाँ पति पत्नी के पूजा होत रथे। अब एक दिन महाराज लंग कहि पारेंव, ये गोबरे के काहे गौरी गणेश बनवा देथस भगवान? तो कहिस, अरे भाई, गोबर के गौरी बना देन, गोबर के गणेश। मैं कहेंव, दुनों कोन हे? तो कहे, दुनों कोन हे? अरे महतारी, ये लइका हे। अच्छा, मतलब ये एकर पेट से सृजन होए। अरे पेट से नहीं आहे गा गणेश, अइसने हे लइका बन गए से बाहिरी में विज्ञान के तकनीक के माध्यम से। मैं अकबका गेंव दादा, तब से आज तक बुढ़वा हो गए सोचत सोचत, एकर उत्तर नहीं पाए। मैं बचपना में बात ल सुने कि इसने लइका हो गइसे गणेश भगवान हे कहिके, बाहिरी में हो गइसे कहिस। तब मोर तो अकले काम नहीं करिस दादा, बुढ़वा हो गए, अभी ले काम नहीं करे। तब समझ में आइसे कि अब बुढ़ापा में आ गए ना, तब गोबर से गणेश बने के टाइम आ गए। यदि मोर धर्म पत्नी हे, गोबर रहे जीवन भर, तो ओकरो, उहू ला गौरी बने के टाइम आ गए। अब महूँ गोबर रहे जीवन भर, तो मोरो गणेश बने के टाइम आ गए। तो अब पति पत्नी के जीवन गुजारे के बजाय संगी संगवारी बुढ़ापा में ना, अब फेर लहुट जावा दुनों झन, गौरी गणेश कस हो जावा। तेकर बुढ़ापा हे ना, सच में बहुत सुंदर हो जाहे। तो संगी संगवारी हो, अब तो गांव शहर में अब गोबर मिलत नहीं है, अब रेडीमेड अब भैया अब आ जाथे सब चीज ह, लेकिन कहा जाहे कहावत ह, तो जेन दिन गोबर से गणेश बने के यात्रा में निकल पड़बो संगी, वो दिन हमार बुढ़ापा भी संन्यास के मार्ग में चले जाहे। ओकर लिए कहीं जंगल झाड़ी जाए के जरूरत नहीं पड़े, अपने ज घर में रहा, तुहरे ज बेटा मन तुहार परीक्षा है, तुहरे बहू मन तुहार एग्जाम ले है, तुहरे नाती पोता मन तुम्हारे परीक्षा के वो सब सरंजाम जुटा दे हैं। तो मोर उम्र के जतका संगी संगवारी होवा, तेमन जीवन भर जैसे भी गोबर रहे होहा, कोई बात नहीं, अब वही गोबर के शुरुआत गणेश बने बर करी, ताकि जिंदगी जेन बचे हे, तो हम कह सकन कि नया जन्म जब मिले, तो हम मन श्री गणेश करत हन। तो नया जिंदगी के श्री गणेश सब ला मुबारक होय संगी संगवारी। अब अपन अपन गणेश का बने के तैयारी करा। तब तक गुरुजी ले विदा। नमस्कार, धन्यवाद।